ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन। कराची सिंध हाई कोर्ट में नारी समेत 11 ॼणनि जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्तुनि जी ॿुधणी। गुज़िरियल साल 14 अगस्त ते मज़ार क़ाइद वटां गुम थियल आयशा खे बाज़ियाब कराइण ऐं वालिदेन हवाले कयो आहे। पुलिस अदालत इत्मीनान कंदे आयशा जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्त इख़्लाए छॾी। अदालत पारां ॿियनि गुम थियल माण्हुनि जी बाज़ियाबी लाइ हर मुमकिन क़दम खणण जो हुकुम। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलूं। कराची मां सिंध हाई कोर्ट में नारी समेत 11 ॼणनि जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्तुनि जी ॿुधणी। गुज़िरियल साल 14 अगस्त ते मज़ार क़ाइद वटां गुम थियल आयशा खे बाज़ियाब कराए वालिदेन हवाले कयो आहे। पुलिस अदालत इत्मीनान कंदे आयशा जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्त इख़्लाए छॾी। अदालत पारां ॿियनि गुम थियल माण्हुनि जी बाज़ियाबी लाइ हर मुमकिन क़दम खणण जो हुकुम। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।